مظفر نگر سے یہ ہونہار چمکتا ہوا ستارہ خورشید حیدر کے نام سے پورے ہندوستان نہیں بلکہ ہندوستان کی سرحدوں کے باہر بھی اپنے آپ کو تسلیم کروا چکا ہے. آئیے زوردار استقبال کیجیے جناب خورشید حیدر کا اور ان سے اس کی خوبصورت شاعری ان کی خوبصورت آواز میں سماعت کی. عرض کیا ہے کہ دل نازک پہ پتھر طنز کے کھائے نہیں ہوتے. جوڑیے صاحب. دل نازک پہ پتھر دل نازک پہ پتھر طنز کے کھائے نہیں ہوتے. اگر چادر سے بڑھ کر پاؤں پھیلائے نہیں ہوتے. واہ. اگر چادر سے بڑھ کر پاؤں پھیلائے نہیں ہوتے. یہاں ان چھوٹے موٹے حادثوں کو کون گنتا ہے اگر مقتول و قاتل دونوں ماجائے نہیں ہوتے. واہ واہ واہ. یہاں ان چھوٹے موٹے حادثوں کو کون گنتا ہے اگر مقتول و قاتل دونوں ماجائے نہیں ہوتے. صفات و ذات کا حلیہ دکھا دیتا زمانے کو. واسف بھائی بہت اچھا تھا. واہ. صفات و ذات کا حلیہ دکھا دیتا زمانے کو اگر تم کچھ دنوں سے میرے ہمسائے نہیں ہوتے. بہت اچھا ہے بیٹا. اگر تم کچھ دنوں سے میرے ہمسائے نہیں ہوتے. ملاحظہ فرمائیں. کس نے سوچا تھا اپنے گھر ایسے بھی منظر ہوں گے. کیا کہنے. کس نے سوچا تھا اپنے گھر ایسے بھی منظر ہوں گے. ہونٹوں پر شمشیر بغاوت ہونٹوں پر شمشیر بغاوت ہاتھوں میں خنجر ہوں گے. ہونٹوں پر شمشیر بغاوت ہاتھوں میں خنجر ہوں گے. غیر پروں پر اڑ سکتے ہیں حد سے حد دیواروں تک. کیا کہنے بھائی. واہ واہ. سنیے. غیر پروں پر اڑ سکتے ہیں حد سے حد دیواروں تک. عنبر پر تو وہی اڑیں گے جن کے اپنے پر ہوں گے. بہت اچھا ہے. واہ واہ. عنبر پر تو واہ واہ. وہی اڑیں گے جن کے اپنے پر ہوں گے. یہ مٹی حساس بہت ہے سر پر قرض نہیں رکھتی. یہ مٹی حساس بہت ہے سر پر قرض نہیں رکھتی. جن کھیتوں میں سر بوئے ہیں ان میں پیدا سر ہوں گے. واہ واہ واہ. کیا کہنے بھائی. کیا بات ہے. جن کھیتوں میں سر بوئے ہیں ان میں پیدا سر ہوں گے. اور ظلم کی کشتی پہلے بھی یوں ڈوبی ہے پھر ڈوبے گی. ظلم کی کشتی پہلے بھی یوں ڈوبی ہے پھر ڈوبے گی. طوفان میلوں پیچھے ہوں گے ساحل 2 گز پر ہوں گے. طوفان میلوں پیچھے ہوں گے. بھائی اچھا لگا آپ نے ماحول بنایا. چاند کا چہرہ اتنا پھیکا سا تو نہیں ہوتا. چاند کا چہرہ اتنا پھیکا سا تو نہیں ہوتا. دیکھ تو اٹھ کر زلف بکھیرے وہ گھر کی چھت پر ہوں گے. دیکھ تو اٹھ کر زلف بکھیرے وہ گھر کی چھت پر ہوں گے. حال پریشان کہہ تو رہا ہے دیکھ لے تیرے چاروں طرف. کیا کہنے. حال پریشان کہہ تو رہا ہے دیکھ لے تیرے چاروں طرف. نفرت کی دیواریں ہوں گی تہمت کے پتھر ہوں گے. نفرت کی دیواریں ہوں گی تہمت کے پتھر ہوں گے. بہت شکریہ. ملاحظہ فرمائیں. جنگل ہو کا عالم شہروں میں ویرانی ہے. جنگل ہو کا عالم شہروں میں ویرانی ہے. پھر بھی میرے مستقبل کی ہر تصویر سہانی ہے. پھر بھی میرے مستقبل کی ہر تصویر سہانی ہے. سوامی جی یہ شعر پیش کرتا ہوں شاید کسی قابل ہو. دیکھیے گا صدر محترم کہ کرتب کا
नाकाम मदारी कुछ ओछे हथियार लिए, करतब का नाकाम मदारी कुछ ओछे हथियार लिए, बारी बारी देख रहा है किसमें कितना पानी है, बारी बारी देख रहा है किसमें कितना पानी है। वो शेर जिसके लिए मैंने ये मतलब एक शेर पढ़ा है पोते ने दादा की फोटो ये कहकर बाहर रख दी। क्या बात। पोते ने दादा की फोटो ये कहकर बाहर रख दी, मेरा एल्बम नया नया है ये तस्वीर पुरानी है, मेरा एल्बम नया नया है, क्या बात है भाई, मेरा एल्बम नया नया है ये तस्वीर पुरानी है। दरिया पर मछली के शिकारी मेरा हिस्सा बांट के रख, मैं भी दरिया पार खड़ा हूँ मेरी भी निगरानी है, मैं भी दरिया पार खड़ा हूँ मेरी भी निगरानी है। बहुत शुक्रिया हज़रात, आपने जहाँ अच्छा शेर आया। अपने हिंदुस्तान को देखो शहरों के बाजारों में, क्या बात है। अपने हिंदुस्तान को देखो शहरों के बाजारों में, अपने हिंदुस्तान को देखो शहरों के बाजारों में, भूखे बच्चे पत्ते चाटे, भूखे बच्चे पत्ते चाटे, कुत्ते घूमे कारों में, भूखे बच्चे पत्ते चाटे कुत्ते घूमे कारों में, भूखे बच्चे पत्ते चाटे कुत्ते घूमे कारों में, और झूठों से सौदा कर लेते गर अपनी सच्चाई का, झूठों से सौदा कर लेते गर अपनी सच्चाई का, नाम हमारा भी छप जाता दुनिया के अखबारों में, नाम हमारा भी छप जाता दुनिया के अखबारों में। भाई बहुत शुक्रिया, ये उनकी फरमाइश थी। लीजिए मुशायरा पढ़ता हूँ, शायरी सुना दूंगा। इनको वादे याद दिलाना सबसे बड़ी दुश्वारी है, इनको वादे याद दिलाना सबसे बड़ी दुश्वारी है, अपने देश के नेताओं को भूलने की बीमारी है। बहुत अच्छा भाई, वाह वाह वाह, क्या सच्ची बात। सताए हुए हैं साहब कि दारू जैसे जहर का बिकना आखिर बंद कराए कौन, क्या अच्छा है। दारू जैसे जहर का बिकना आखिर बंद कराए कौन, हर ठेके पर यही लिखा है ये ठेका सरकारी है, हर ठेके पर यही लिखा है ये ठेका सरकारी है, हर ठेके पर यही लिखा है ये ठेका सरकारी है। बहुत शुक्रिया भाई। बच्चों आपके मिजाज की दो बात करके मैं अपनी जगह लेता हूँ। आदाब कि तेरे गुलशन में अगर रात की रानी होगी, बच्चों तेरे गुलशन में अगर रात की रानी होगी, मेरे खेतों में भी सरसों पे जवानी है, तेरे गुलशन में अगर रात की रानी होगी, मेरे खेतों में भी सरसों पे जवानी होगी, और बेसबब यूं कोई इल्जाम नहीं देता है, बेसबब तो कोई
इल्जाम नहीं देता है, कुछ तो उन पर भी मोहब्बत की निशानी होगी। भक्ति का शेर हो गया, लेकिन शेर पेश करता हूं कि कुछ तो उन पर भी मोहब्बत की निशानी होगी। जो रिसाला वो पढ़ा करते हैं छुप छुप अक्सर, जो रिसाला वो पढ़ा करते हैं छुप छुप अक्सर, उसमें मजबूर मोहब्बत की कहानी होगी, उसमें मजबूर मोहब्बत की कहानी होगी। भाई इजाजत दो तो 2-3 शेर और सुना दो, बड़े मजे में सुन रहे हैं आप। खुशियों के तराने में जरा देर लगेगी, रूठे हैं मनाने में जरा देर लगेगी। हाँ, आप भी सुनिए, इसी तरह सुनिए आप भी, जैसे सुन रहे हैं बच्चे। खुशियों के तराने में जरा देर लगेगी, रूठे हैं मनाने में जरा देर लगेगी, रूठे हैं मनाने में जरा देर लगे। तुम सामने आ जाओ तो आंखों में बिठा लूं, तुम सामने आ जाओ तो आंखों में बिठा लूं, तस्वीर बनाने में जरा देर लगेगी। और तुमने जो इशारों में कोई बात कही थी, आय हाय बड़ा मजा ले रहा है। तुमने जो इशारों में कोई बात कही थी, वो बात भुलाने में जरा देर लगेगी, वो बात भुलाने में जरा देर लगेगी। ये सुनिए मोहतरम प्रधान जी, ये दर्द जिगर तो मेरे अपनों ने दिया है, ये दर्द जिगर तो मेरे अपनों ने दिया है, ये दर्द छुपाने में जरा देर लगेगी, ये दर्द छुपाने में जरा देर लगेगी। बस दोस्तों शेर पेश करता हूँ, शायरी का रुख बदलता हूँ, मुलाहिजा फरमाएं। देखिएगा ये शेर भी शायद किसी काबिल हो कि तोहमत का लगाना बड़ा आसान है, लेकिन इंशाअल्लाह तोहमत का लगाना बड़ा आसान है, लेकिन दस्तार बचाने में जरा देर लगेगी, दस्तार बचाने में जरा देर लगेगी। और बस्ती के जलाने को तो एक पल भी बहुत है, बस्ती को बसाने में जरा देर लगेगी। और आखिरी शेर पढ़ के अपनी जगह लेता हूं। बेटा मेरा धन के लिए परदेस गया है, सुने दोस्तों खास सुनिए, बेटा मेरा धन के लिए परदेस गया है, मैयत को उठाने में जरा देर लगेगी। वाह वाह वाह, बेटा मेरा धन के लिए परदेस गया है, बेटा मेरा धन के लिए परदेस गया है, मैयत को उठाने में जरा देर लगे।